दूरदर्शन उत्तर प्रदेश के सबसे बड़का शो लोक रंग सुरों के संग में एक बार फिर से स्वागत करत बानी हम सीमा शाही और हम संतोष राय। तो जैसन कि हम बतौले रहले कि हमार ई कार्यक्रम में माटी का मिठास बा, खेत खलिहान बा, अंगना द्वार पूर्वी बयार बा। यही लिए तो आप लोगन एकरा के इतना पसंद कैला, इतना प्यार देला, दुलार देला। तो देरी कौन बातें का, आए शुरू कर जाए। तो आज हमारे कार्यक्रम के ई मंच पर एक से बढ़कर एक गवैया लोग संगीत के मैदान में ताल ठोके बदे आपन आपन जिला जवार का झंडा गाड़े बदे एकदम बेकरार बाड़न। तो सबसे पहले परिचय करा दिया जाए हमरे गवैया लोगन का। तो स्वागत बा बाबा गोरखनाथ की धरती का लाल, गोरखपुर का बांका, ब्रज बिहारी दुबे जी का। तो ब्रज बिहारी जी कैसन लगत बा? बहुत निमन लगत बा। का हाल चाल बा गोरखपुर का? बहुत सुंदर बा। गोरखपुर में अमन चैन बा, कोनो बात नहीं है।